وهو الشهر الذي فرضت صيامه علي وهو شهر رمضان الذي أنزلت فيه القرآن. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि अहलिही वस्सलातु अला अहलिहा अम्मा बाद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। मुब्तलात सौम जा ॿियो नंबर हम बिस्तरी आहे, चाहे फ़ाइल हुजे या मफ़ऊल हुजे, चाहे ज़िंदा हुजे या मुर्दा हुजे, अगर उन सां हम बिस्तरी कई वञे त उन सां रोज़ो बातिल थींदो आहे। सवाल हिकु रोज़ेदार आहे जेको ॾींहं जो हम बिस्तरी करे थो ऐं उनखे यादगिरी कान्हे का त मां रोज़े सां आहियां। अगरि उन खे हम बिस्तरी जे दरमियान यादि अची वञे त हिन जे लाइ ज़रूरी आहे त फ़ौरन हिन कम खे तर्क करे ऐं ख़तमु करे। अगरि हिन कम खे जारी रखियो त हिन जो रोज़ो बातिल शुमार कयो वेंदो। उन खां बाद मुब्तलात सौम जा आहे अल्लाह रसूल ऐं आल बैत अलैहिस्सलाम ऐं अहिड़ी तरह तमामु नबियनि ॾांहुं कूड़ जी निस्बत ॾियणु, चाहे दुनियावी उमूर में हुजे या दीनी उमूर में हुजे। अगरि को रोज़ेदार सच सम्झी करे कंहिं ॻाल्हि खे अल्लाह रसूल ऐं अहल बैत अलैहिस्सलाम ॾांहुं निस्बत ॾिए थो ऐं उहा ॻाल्हि कूड़ साबित थिए त इन जो रोज़ो बातिल न थींदो। लेकिन कूड़ सम्झी करे अगरि ही ॻाल्हि करे थो ऐं बाद में उहा ॻाल्हि सच ई छो न हुजे तॾहिं बि इन जो रोज़ो बातिल शुमार कयो वेंदो। इन खां बाद सवाल आहे त उन रोज़ेदार जे रोज़े जो छा हुकुम आहे जेको राति जो मुजनिब थिए थो ऐं उन जे लाइ गुस्ल करण जे लाइ पाणी कोन्हे ऐं तयम्मुम करण जे लाइ मिटी कान्हे। इन रोज़ेदार जे लाइ ज़रूरी आहे त ही रोज़ो रखे ऐं जीअं ई जहिड़े वक़्तु हिन खे गुस्ल करण जे लाइ अगरि पाणी मिले त ही गुस्ल करे ऐं तयम्मुम करण जे लाइ अगरि हिन खे मिटी मिले त इन जे लाइ ज़रूरी आहे त ही उन वक़्तु तयम्मुम करे। ऐं ॿियो सवाल आहे त अगरि को रोज़ेदार ॾींहं जो निंड करे थो पियो ऐं उन निंड वारी हालत में इहतिलाम थी थो वञेसि त इन जो रोज़े जो छा हुकुम आहे। हिन जो रोज़ो सही आहे, चाहे वाजिब रोज़ो हुजे या मुस्तहिब रोज़ो हुजे। ऐं जीअं ई उथे थो त हिन रोज़ेदार जे लाइ जल्दी विझणु यानी गुस्ल करणु ज़रूरी कोन्हे, ही देरि सां गुस्ल करे तॾहिं बि हिन जो रोज़ो सही आहे। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।